अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। कोचिंग में रखाइल बा मैया जी के मूर्तिया सो कोचिंग में रखाइल बा। नाचे खातिर भगवती में डीजे भी बनाइल बा, नाचे खातिर भगवती में डीजे भी बनाइल बा। अरे मैया जी के मूर्तिया सो कोचिंग में रखाइल बा, मैया जी के मूर्तिया सो कोचिंग में रखाइल बा रे। सब केहू दिले बा हजार हो, पंडित जी के खर्चा केहू ले ले बा सकार हो। ए भाया केहू दिलस दू सब केहू दिले बा हजार हो, पंडित जी के खर्चा केहू ले ले बा सकार हो। बड़ी भारी सर्दे माँ के मूर्ति भी किनाइल बा, बड़ी भारी सर्दे माँ के मूर्ति भी किनाइल बा। मैया जी के मूर्ति सब कोचिंग में रखाइल बा, सरस्वती मैया के मूर्ति रखाइल बा। उहे हई कापी उहे हई कलम हो, बहाती आदित्य राज के उन्हीं के अलम हो। हाँ हाँ उहे हई कापी उहे हई